हेलो जी, राम राम सारया ने। उम्मीद करा सारे बढ़िया होंगे। तो भी आज है पहला नवरात्रा, माता रानी की सारे कुणबे ने ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी सबकी, मैं तो यही कहूँगी, खुशी माता रानी सब ना सतबुद्धि दे। इसा देश उस पर उतर गया अत्याचार पर, कति नु बेगन छड़ रहा माँ। नवरात्रे करे हैं माता रानी के, के गदर उतर रहा है। अरे इसे नवरात्रा की तो टाल मारया करो, अपने दिमाग ना ठिकाने रख लो। इसी खबर भाई दिल टूट गया। सांझ के भी देखी मन्ने तो भाई बहुत गदर उतर गया देश में, बहुत गदर उतर गया। वाकई में कोई मतलब सेफ को नहीं रहा, ना को भाण, ना को बेटी, ना को भाई, कोई भी सेफ नहीं। आज इसा कलयुग आ गया, नु कहा करते अक भी जब जब धरती पर पाप पड़या था, भगवान नु कहा कर किसी न किसी रूप में जन्म ले लिया करते, पर इस कलयुग के उसमें कौन जन्म लेवे? आड़े तो देश नु ये बढ़ बढ़ कर, कट कट कर नु ये मरेगा। एक तो खबर बेचारी नु लगा ले, उसकी तो आत्मा ने भी शांति नहीं मिली। जो ड्राम ठाए अंडा नहीं है, ये जो ढोंग, मतलब मैं ढोंगी कहूँगी, देखो किसी की मौत का कोई मजाक बनावा ना, तो भाई कसर तो कोनी। उनके घर क्या ने पूछ कर देखो ना, उस घा पर के बीता, जो जब तुम ड्राम बना बना हंस हंस कर जो वीडियो बनावा ना माड़ा भाई, भाई कति गलत है इस चीज़ पे। मजाक की वीडियो बनाओ, मजाक वाली वीडियो बनाओ, मजाक की तरह की वीडियो बनाओ ना, किसी की मौत की वीडियो का इतना तमाशा ना बनाओ। अक अगले के घर के ने फोन खोलते आने भी डर लागे, अक वो ही सीन म्हारा आगे, वे बात म्हारा आगे, ठीक है। तो भाई देश नू नहीं बेरा किस ते डूब के मरेगा। वा नशेड़ी पड़ रही, मतलब उस बात पे नू लगा लो कि उसकी आत्मा ने शांति नहीं मिली थी। फिर नू एक 15 दिन की दुल्हन ने अपना आदमी, भले मुंह दिखाई की जो रस्म होया करे, जो पीसे होया करे, वे ही सारे पीसे की वो करके और उसने सुपारी दे डाली, डूब के मर जाओ। ये 15 दिन पहले तो अपने घर के का मुंह माथा फूक देती, एक मैं नहीं कराऊँ इसका ब्याह, अगले का तो छोरा ना जावे। बेरा नहीं भाई के समाज में के फैल गया, राम में जाने। ऐसा चक्कर हो गया इस प्यार का, प्यार का एक तो नाश कर दिया इन सौद्या ने, कानूनी से बना दिए। रिलेशनशिप में कोई रो, कोई बजा लिया हो, कोई के में तो कानून नहीं, इन चीजा पर कोई कानून नहीं। और जो दोषी पावे हैं, नु कोनी उन्हें बैठ दे, न मार दे, उनकी किते जेल में गेर दे ठाकर, फिर उनकी बेल हो जाए, हाँ, उनकी तो वे कुकर्म उनका कोनी होनी। सांझ के फिर फोन ठावा है तो भी ये कितना भूंडा धक्का लगा है भगवान, कितना न्याय होगा इस देश का? न्याय तो कितने को नहीं हुआ। अपने ही रोहतक गांव, शहर में, अपने ही रोहतक की 10 साल की बेटी, अचानक उसके पेट में दर्द हुआ है। उसने अपने माँ बाप ती बताई कि भी मेरा पेट में दर्द हो रहा है, तो वो उसने डॉक्टर के लेके गई। भाई जब एक ऐसा नहीं है दर्द होगा तो बालक बताओ तो गई, और बालक है 10 साल की बेटी, कोई बड़ी नहीं है, ठीक है। तो उसने डॉक्टर के लेकर जाऊँ, उसका अल्ट्रासाउंड बोल दिया। अल्ट्रासाउंड बोल के जब उसकी जो रिपोर्ट आवे ना, हद गुजर गई भी, पाया तले की धरती लिकड़ गई। 3.5 महीने की प्रेग्नेंट नाश जागा भी। आज पहला नवरात्रा, जिसने भी यह गंदी हरकत करी, ठीक है, एक कन्या के साथ, कीड़े तो मैं तनु कोई से न तो ईसा तड़पा के मार माँ को शब्द नहीं, सुबह सुबह किसी के लिए बोलना नहीं चाहिए, पर देखो इतना गंद फैल गया देश में। ओहो भगवान, नहीं भाई, सब ने बहुत डर लागण लग गया, सच में ही कलयुग आ गया। तो उस छोरी ने नू बताओ, वा कोड है, वा के जाने है? अगर उसने कुछ ऐसा होता, मान ले वह गलत होती, तो वह शायद ना बताती। बहुत सारे ऑप्शन हैं इन चीज़ां के ऊपर, बहुत सारे। तो भी शर्म कर लियो रे कुछ, वो किते भी सेफ नहीं कोई भी भाण बेटी, ना को घरा सेफ, ना माँ बाप पर भरोसा, ना भाई भाणा पर भरोसा, किसे पे भी विश्वास नहीं। तो रवे तो रवे किते? बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी, हर रोज बेटियां ऐसे तड़प के मर। एक और नया सुन लो, फोन खोलते ही, छोटी सी पैदा होंदे ही छोरी समट के कट्टिया में घाल और खेतां में फेंक दी। डूब के मर जाओ, क्यां ती जामे थी, क्यां ती जामे थी? और एक असली माँ ऐसा काम नहीं करेगी कोई भी। ये जो गंदी गंदी सोच आली रंडी हांडै है ना, जो कदे आड़ै अर कदे उड़ै अर कदे उड़ै, वे ये काम करें। तो भाई बहुत नाश हो गया समाज में, कती ये जीण के तो काम रहे कोनी। अर मरया इतना जांदा कोनी, भगवान इतना सांस नहीं लेता। पर के इसी इसी घटना। वो खेत में वा छोटी मोटी रोंदी सुनी है, बलकदी सुनी, जब उड़े तो कट्ट्यां में तै काढ़ी, ओहो, जीवे वा छोरी कती बिल्कुल नए बर्थ, डिलीवरी होते ही ठा कै कर दिया काम। गू खाणा जरूरी था? जब पलै नहीं थी, मतलब उसकी वा राखी नहीं गई, तो गोबर खांदी हांडणा जरूरी कोनी था। अर जो घर बसाण आली औरत ऐसा काम नहीं करेगी, वो अपने परिवार तै लड़ जावेगी। अगर कोई उसने जबरदस्ती भी ये बोलेगा कि भई हम बेटी ने नहीं रखांगे, अपनी औलाद खातर एक माँ सब कुछ कर दिया करे। तो ये हैं जो धक्के खाणी रांड, जो गू खाती हांडै हैं। ठीक है, एक और सुन लो। पहलड़े पति तै दूसरे के चक्कर में आके तलाक दे दिया एक बेटी, उस तै तलाक दे दिया। 5 महीने बाद दूसरे ने कर दी कि मैं तो तेरे गेले ही ना रहूं, इब गू खा के मर जाओ, इब डूब के मर जा, किते कुआ जोहड़ पांदा हो तो रांडां ने। तने बोल्या के करी रे खबरां में, अक उसने, इसने सारा काम करवाया, बका बसा, तू पागल थी? जब तने एक बेटी तो जन्म दे दिया, तू एक माँ बन गई, तने सारे काम देख लिए, सब कुछ देख लिया, तो तू पागल थी? अक मेरे तै बका के करवा दिया, इब खा ले गोबर, हांड ले गू खाती तू, हैं? तो देख, मतलब, शाम ने भाई, ऊँ तो किसे का नहीं है कि मांड कोई सुबह सूत्या सही तरियां उठ ले, पर उठे हैं तो रोज की नई नई, दो दो, चार चार, पाँच पाँच, इसी इसी घटना आगे आण लागी। भाई, सच में बहुत कलयुग आ गया। बहुत कलयुग। नवरात्रे सर पे, छोरी कट्ट्यां में पड़दी हांडे हैं, किसे की गेल्यां बलात्कार हो रहे हैं, किसे की गेल्यां कुछ हो रहे हैं। तो ये माता रानी इसे नवरात्रे, मेरी तो इस नवरात्रा पे या है भई जो गलत करे उसने एंडी आली सजा दे दे माँ, जो याद रख। और इस लोगां की बुद्धि ने ठिकाना ला दे, सतबुद्धि दे दे माता रानी, ना तो कती देश का नाश हो लिया। तो वे बाणो नू देखो, अर कोई भी किते भी, किते भी तै कोई सुरक्षित कोनी, इसा टेम आ गया। अर खुद तै हो रहा यो सांग, नू लगा लो, जब एक माँ बन जावे है, एक बेटी की माँ वा बन गई, अर वा के कह, मेरे तै बका के करवा दिया। हद गुजर गई भाई, ऐसी इसी लुगाइयां की तो। जमा ए नाश गया देश का। अर बतावे, अर रिपोर्ट आला भाई बिल्कुल सच्ची बात बोली उसने, उसका गई। अक भाई मैं आड़े नू पक्ष नहीं ल्यूं बिल्कुल भी। स्पष्ट बात है, तेरी गलती हरकत ही, हाँ भरा गलती है मेरी, कित्ते की भी कोन रही। मैं इन छोरियां ने, इन छोरां ने मैं नू कहूँ भाई, धोबी का कुत्ता और घर का ना घाट का। देख, दो उड़े तै घर खो दिया 5 महीन्यां में। अर नू कह 4-5 साल पहले तै मेरी इस तै जान पछाण हो रही है। डूब के मर जा तू, अपना घर तने बसे बसाए ढूंढ के लात मारी। अपनी उस कन्या का भी तो दिल दुखाया था ना, उसने माँ कोन चाहिए थी? इते इसी इसी भाई, ये डट जाओ, कुछ ना धरे इन प्यार के चक्करां में। प्यार करो, जिस तै ब्याह हो गया, ठीक है, वो ही भगवान हो है। जिसने जो परमात्मा ने जोड़ दिए ना, उस तै जुड़े रह जाओ। ना धक्के खांदी हांडो, ना गोबर खाती हांडो। उन्होंने कहा, गू खाए पेट कोनी भरे, नाज खाए पेट भरेगा। बालक जाम कर अपने बालकां ने जब अच्छी सलाह नहीं दे सकते, था अर के सलाह देंगे इसी इसी माँ, नू बता दो। सलाह देंदे देंदे आज का टाइम इसा, जब भी बालक ऐके बहके चाले हैं, और जब इसे इसे माँ बाबू हो जाए हैं, तो दोनों ले वो बालक किस राह पर जाएंगे, मेरे तो नू समझ में नहीं आती। तो भी नाश हो गया है देश का कति बिल्कुल। हे माता रानी, मैं तन्नू कहूँ, सतबुद्धि दे सब ने, क्यूंकर इस देश में भाई बाण बेटी ढंग तै जी ले। तो जी राम राम, बहुत दिमाग ख़राब हो गया। सुबह सुबह का टाइम था, मैं तो काम लागू थी, पर मेरे तो रुके नहीं गया। चार पांच घटना नू कती गदा गद, गदा गद, देखो के चाले हो रहे। अरे एक भाई ये ड्राम आले डट जाओ, क्यूकरे किसे के उनके क्यों घायां नै कुरेदो हो तम, हैं? भला किसे के घा पर मरहम ना ला सकते तो नून मिर्च भी क्यों छिड़को हो तमने, हैं? तो ठीक है जी, राम राम सारयां नै, जय माता दी, माता रानी सब नै भाई सतबुद्धि दे, मैं तो यही कहूँ।